जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, रायपुर छत्तीसगढ़ में एक नया परियोजना चालू हुए है, जैसे कि आप मन देखे हो कि हर स्टेट में वहाँ के सिटी बस चलथे, बट हमर रायपुर में अभी नहीं चलत है। पर एकर कारण से अभी निगम हा स्टेट गवर्नमेंट से, सेंट्रल गवर्नमेंट मिलके एक सिटी बस परियोजना चालू करे है, जेमे आईएसबीटी भाटागांव, जैसे कि आप मन देखत हो, रेलवे स्टेशन से अलग-अलग जगह में अभी 45 दिन बर परियोजना चलाए जात हे। जैसे कि आप मन देखो, ये हरे परियोजना के डिटेल, जेमे 45 दिवसीय परियोजना बतावत हे, जेमे हमर सवारी, हमर संगवारी, जेमे रेलवे स्टेशन से शुरू होही, फाफाडीह, मेकाहारा, घड़ी चौक, कालीबाड़ी, सिद्धार्थ चौक, पचपड़ी नाका, भाटा चौक, फिर आईएसबीटी भाटागांव। ये परियोजना के तहत एक नंबर के एसी गाड़ी आप मन ला बैठे बर मिलही। जेन रायपुर के जो लोगन मन बाहर से आवत हे, जे मन ह रायपुर के हरे, जे मन ला रेलवे स्टेशन से बस स्टैंड तक के काम रथे, ओकर मन बर सबसे बेहतरीन है। गाड़ी भी एक नंबर है। भैया मन से बात करथन। भैया हो, ये गाड़ी के बारे में बताओ, परियोजना के बारे में बताओ, कितना टाइम तक चलथे आपके मन के गाड़ी है? ये गाड़ी जो है, 6 से 6 बजे तक चलथे गाड़ी है। अच्छा। हाँ, ये एक नंबर गेट भाटागांव में। हाँ। 6:30 बजे में आ जाथे रेलवे से निकल के। अच्छा। पहले रेलवे जाथे, रेलवे स्टेशन से घड़ी चौक, फाफाडीह, हाँ। कालीबाड़ी, संतोषी नगर, हाँ। होते हुए सीधा भाटागांव चौक से एक नंबर गेट में आ जाथे गाड़ी है। हाँ। हाँ, किराया भाड़ा बढ़िया कम है। जैसे कि रेलवे स्टेशन से आना है ता? 25 रुपये किराया है। ऑटो वाला मन कितना लूटथे? ऑटो वाला 50 रुपये किराया लेथे, कोनो 40 रुपये लेथे, कोनो 150 लेथे, कोनो 150, कहीं जल्दी में है, कोनो 200 ले लेथे, ऐसे टाइप में रहिथे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। जैसे कि मैं देखे हूँ, रेलवे स्टेशन से घड़ी चौक 13 रुपया। हाँ, 13 रुपया हवे। और चिल्लर नहीं रहिता? चिल्लर हमन लेके चलथन, चिल्लर हमर करन चिल्लर हवे, चिल्लर हमन देथन पूरा। एकर, ये कब से चालू हुए है? ये हुए आज 4 दिन हो गए गाड़ी चालू है। 8 तारीख से मतलब चालू है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। अउ एकर बारे में बताओ, कितना ठन गाड़ी चलत है अभी? अभी आठ ठन गाड़ी आए हुए, आठों गाड़ी चलत है अभी। और का कहते हैं, टाटीबंध से रेलवे। हाँ। और एती बल्ली पचपेड़ी नाका से एती बल्ली। मतलब सबो रूट में चलत है? सबो रूट में। नहीं, सबो रूट में नहीं है, मतलब इसे रेलवे से इसे होते हुए वो जो मेन मेन एरिया है, तेमे चलत है। हाँ, मेन मेन एरिया डाले चलत है गाड़ी। चलो, गाड़ी लेकर नहीं दिखाओ। आओ, आओ ना, गाड़ी दिखाओ। बताओ भैया। ये देखो गाड़ी, फुल एसी गाड़ी है वे। भैया, जैसे कि आप मन देखत हो, एक नंबर गाड़ी है, जो ट्रेवलर हरे, वो गाड़ी चलाए जाथे। पीछे कर घलो बढ़िया, अगर कुछ सामान उमान लेकर ज्यादा ही हो गए तो अगर एला ऐसे कर सकते हैं। एक नंबर। बढ़िया सुविधा है वे, फुल एसी के साथ में है वे। हाँ। हाँ, एक सवारी जैसे भी बैठ जाते हैं गाड़ी में तो तुरंत तुरंत मतलब हाँ। एसी ला चालू कर देथन गाड़ी ला। गर्मी में एक ही झन बैठे हैं तो मतलब एसी ला बंद रखन, ऐसे नहीं, गाड़ी एक सवारी घलोक बैठथे तो एसी घलोक चालू करके हम रख देथन। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है। ठीक है। अभी तक कब तक चली भैया ये? अभी 45 दिन के मिले हवे, अउ आगे देखो अब का होथे। भैया, आप मन बताओ। जी सर। आप मन कहाँ के हरो? मैं दुर्ग के हूँ सर। दुर्ग के हरो? हाँ सर। छत्तीसगढ़िया हरो? हाँ सर। आप दोनों झन? हाँ सर। नीलकमल ठाकुर नाम है मुझसे। अच्छा। हाँ। कब से चलात हो? ये तो मैं 8 तारीख से चलात हूँ सर। अच्छा, अच्छा। जी सर। जो ठेका मिले, वो छत्तीसगढ़िया मिले? अब उतना आइडिया नहीं है सर, मुझे जानकारी नहीं है, मैं चलाए बस जानता हूँ। अच्छा, अच्छा, हाँ। अच्छा। तो हमर छत्तीसगढ़ के जनता ला कुछ संदेश आप मन के तरफ से देना चाहो? बहुत रिस्पॉन्स मिला सर, सवारी जितना बैठत हे, हाँ, हाँ। भैया ला बंद मत करू किथे हमन ला सर। और एकदम शाबाशी ठोक के जाथे और लेडीज मन सबसे ज्यादा हाथ मार के रोकत सर ये गाड़ी में। और कई झन ऐसे भी है, जेमन नहीं जानत हे, तेमन एसी गाड़ी देख के डर्राथे। दही पूरा पता चल गई सर अब। अच्छा। हाँ, अब अभी थोड़ा देर बाद मोर गाड़ी पूरा फुल हो जाए, टाटीबंध जैसे मैं पचपड़ी नाका पहुंचूं सर। बैठते हैं, तेन एकदम मतलब खुश होकर उतरते गाड़ी ले। हाँ, हाँ, एमे बोले, हाँ। जेने गाड़ी में बैठते ना, तेन एकदम खुश होकर उतरते गाड़ी कि भैया अच्छा चालू हो गए, कुछ चीज़ मतलब अच्छा सुविधा मिलत हे रायपुर में। हाँ, हाँ। जेन आए तेन खुश होकर बढ़िया उतरते गाड़ी ले। गवर्नमेंट ला अभी जैसे हर स्टेट में चलथे, हाँ, हाँ। वैसने हर स्टेट में चलथे, तैसने हमर रायपुर में भी परमानेंट सिटी बस चलाना चाहिए, जेला अभी बंद कर दे हे। हाँ। तो ये ह ट्रायल बेस पे हरे कि का हरे, 45 दिन बर चलावत हे। संगवारी हो, आप मन एमे का विचार रखथो, का कहू, एमे का का अच्छा हो सकत हे, आप मन के विचार रखू अपन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।